कुलदीप भाई। के करूँ तो? क्या हाल है? बढ़िया। बस, बस, बस। यार, हम जमा सुधार नहीं। पहला चोरी चकारी हम ना मारता। ये के काम करा था ना, अरे थू थू करवा दी। अरे मन्ने तो ब्याह ही करया है। ब्याह ही करया। ये बुढ़ी जिंदगी खराब कर दी तन्ने। आए माँ, तन्ने शर्म ना आई थोड़ी बहुत? ओ घर बेच आई, अपना था भी के? ना, नू कोनी बेरा के बारी कित तै शुरू करया कर काढणी। तै बता दे कित तै करया करें। भीतर तै काढ्या करें। हमने तो कदे देख्या नहीं, इस कूण में लागी, कदे उस कूण में लागी। एक बात बता, इतना मजबूरी का फायदा ना ठाया करें। बारी काढणी चाहिए, के तो तन्ने, हर के मेरी बेटी ने, हर मैं लाग रही सूं। फिर क्यों आई आड़े बीराना बारने तू? अपना घर ना रह रे। इतने बड़े बड़े बोल ना बोले, के बेरा किस्मत का के बाल लिकड़ जा। यो बखत बुरा था मेरे में, जो थारे बारणे आगे आके पड़गी। इसे संस्कार तो तन्ने सै, अर इसे बेटी ने दे दिए। क्यों, मेरी बेटी में के कमी है? और ये लखण वा करे सै, जिसे तू करे सै। मेरी बेटी सारे घर का काम करण लाग रही, और तू भी तो खागड़ सी पड़ी सै, थोड़ा बहुत कर लिया कर। ए, फालतू नहीं मेरे घर में, के तो उधर जिमाओ सै। ए, मुंह संभाल के बात करिए, जितना तेरा टुकड़ा खाऊं सूं ना, उतना काम भी करूं सूं। या बारी काढणी होई, और ये टुकड़े खाणे, देखिए, के हाल कूणा में कुकर अड़ंगा पड़्या सै। तेरे घर की नौकर कोन्या? अच्छा। मेरे घर की नौकर सै, जिदे उरा आ रही सै ना, अपने ढूंढ में रह रे। मैं कहूं सूं औकात में रह, फालतू नहीं। फालतू तो तू रह अपनी औकात में। हाँ, ये तो मन्ने औकात दिखाओगी, मन्ने औकात दिखाओगी तू, हैं? शर्म कोनी आंदी तन्ने? ये शर्म। तुम्हें तेरी हिम्मत। हाँ, हैं? मेरे घर ना मेरे खातिर किमे बोल पड़ी ना, ना, मेरे नहीं होगी, तोड़ दी इतनी। मेरे घर ना के हाँ। बकवास करे। मैं तो थोड़ी शर्म करूँ सूं रिश्तेदारी की। शर्म? तू शर्म की बात करे सै? उठती है तो मेरी बेइज्जती करण लाग रहा है, हैं? बहुत घणी शर्म करे तू मेरी। के शर्म करूँ तेरी? इज्जत तेरे सै कोन्या। घणी उड़ण की जरूरत ना सै, हर ऊपर न थूक के उड़ा मैं पड़्या करे। आगी समझ में? हद कर दी तन्ने तो लुगाई। थूकूंगी तो मेरे घर ना थूकूं सूं, तेरे घर ना कोन थूकूं, ठीक है? ज्यादा ज्ञान बांटण की जरूरत कोनी। के बात होगी माँ, सबसे पहले? अरे देखी बारी काढणी, नूना कूड़ा पड़्या सै, नूना पड़्या सै, कितना शुरू करया करें? एक बात है माँ, एक तो इस उम्र में बूढ़ी काढण लाग रही झाड़ू, फिर ऊपर तो तू ये ताने पाने छोड़ दे इन बातां ने। अच्छा, काढे सै तो रोट खा सै, फ्री में नू कोई कोनी काढे बारी। रोटियां में के बिजली पड़गी? बच्चा गायां ने दिया, कुत्त्यां फेंका। हाँ, रोटी रोटी खा ले, बिजली पड़गी के? रोड़ा रोटियां का सै, रोटी नुई आ सै ना, आज कितना महंगा रहा, गैस कितना महंगा रहा, तन्ने नुई लागे सै, तन्ने घणी मेरा आओ सै। बेटा। किसी बात करे माँ, ये कत्ता है धर्म लक्षण। रोटियां का बुलाना देण लाग रही है, रिश्तेदार सै कोई नू, पड़ोसी है के? रिश्तेदार हो एक दो दिन का, ठीक है, आड़े महीने महीने बैठी रह, कोई रिश्तेदार कोनी। रामायण ना सुनाओ, तन्ने मेरा मजबूरी में पड़ी आड़े, ठीक सै। पड़ी रहेगी। बेटा, जब मेरा वक्त बुरा ना हो ना, तो मैं एक दिन भी बेटी का आखी राजी कोनी। हर ये इतने बड़े बड़े बोल मेरे छाती में लाग गए। कोई ना, आदत खराब हो रही है माँ की, ताजो। प्रिया ए बेटी, वो झोलिए में मेरे लत्ते घाल दे, मैं बाड़े ना रहूं, अपना ढूंढ में चली जाऊंगी। क्यों माँ? बेटी, तेरी सासू इसी इसी बात कहवै सै। माँ, मैंने सारी बात सुन ली और मैं ज्यादा ही बीच में ना बोली। किसके बल बोलूँ, नू बता दे। नूनन सासू रहगी, नूनन माँ रहगी। और माँ, कोई बात ना, वे भी कह रहे थे ना, अगर आदत हो रही है, स्वभाव ही सा है। तू ना मुँह लाग्या कर घणी, अपना कर लिया कर काम थोड़ा बहुत जो दिखा वो। बेटी, मैं तेरे कान देख के तो सब किमे सहन करण लाग रही सूं। हर कोई बात कोनी, मैं चली जाऊंगी, तू आराम तै रहिए। तू के सोचे माँ, तेरे जाए पीछे आराम तै रह लूंगी मैं? और फिर उड़े भी गाम राम क्यूकर टिकण देगा तने? बेरा है माँ तन सारी बातां का, गाम में के रहण देंगे? कित जागी नू बता। बेटी, आड़े भी तो नरक बरगी जिंदगी सै, एक एक, एक एक बात धरी जांदी न ठाई जांदी। माँ, देख नू है, तू अपना काम करके छोटा मोटा जो भी तेरे पै हो, और राम के नाम लिया कर, भीतर बैठी रहा कर। जरूरी है तना बाहर लिकड़ना? और मैं रही, मेरी गेल्या बतला लिया कर। ठीक सै बेटी। इब उन तै भी के कह दूं माँ, नू कह देगी अपनी माँ खातर और मेरे बराबर जबान लड़ाओ है। तू बता। हाँ बेटी, तेरी तो जान गहरी में सै, ना उसकी कह सकै ना मेरी कह सकै, पर ठोड़ पड़े पत्थर भारी हो जाए ना, मैं तो इब इन भी भारी होगी। माँ, इसी कोई बात कोनी, मेरी सासू ने कोनी कमाना जो भारी होगी तू। और नू ना रो, बेटी जी, मेरा भी जी दुखी बीतेगा, उसा बिता लूंगी मैं तो। तू चल, भीतर चल। मैं नू कहूँ थी, माँ ने समझाओ ना थोड़ा। के समझाऊं भला? आज भी माँ नू कह थी कि बेटी मेरे लत्ते पैक कर दे, मैं तो जाऊँ हूँ। इब नू देखनी चाहिए हालात के हो रहे हैं और किन मजबूरियां में लिकड़ के आ रही है। तू कोनी समझा सके, तू जबान कोनी। मैं तो कहूँगी तो वाए बात आगी, नू होगी माँ की मेर आवे है, मेर में बोले है। मेर की के बात होती, गलत बात तो टोक दे माँ ने। थम क्यों ना टोक देते तो? लड़ाई में भी तो बीच में कूदे थे। माँ ने पकड़ के ल्याए उड़े तै, उड़े समझा दो और। तेरे आगे कही होगी माँ तै, और किस तरह का करे? जब भी धमका के ल्याए थे, मैं समझाण की बात कर रही हूँ। किस तरह समझा रहे हैं? कह दी माँ तै, ना लड़्या कर माँ, मजबूरी में पड़ी आड़ै। तन्नै नू लाग कि मैं कहंदा ए कोनी। ये लठ तो मारया कोनी जा सिर में। तो क्यों हो रहा है माँ का ऐसा स्वभाव? या बता दो, मेरी माँ के किमे न्यारा खावे है, अक माँ के आगे तै ठा के खावे है? इन बातां को फायदा कोनी, ठीक सै। तो इब रोज रोज तो नू माँ पे भी ना सुनी जा, वा भी ठीक ए कह है कि बेटी दे दे मेरा झोला हाथ में, चली जाऊँ। कित जाएगी? कित जाएगी और बता? के करा, नू बताओ। के करा? उड़ै गाम राम पाछे पड़ रहा है, उरै माँ पाछे पड़ गई, फर्क के रह रहा है? कोई ना, लिकड़ जा नू टाइम, रोज थोड़ी लठ बाज जाएंगे, एक आध दिन हो जाए बीच में कहा सुनी, सबके घरां में हो है। ठीक सै। दे नै किमे रोटी राटी किमे, जाऊँ फिर मैं काम धंधा। हे भगवान। के बात, सिर में दर्द हो गया माँ? बेटा, सिर की नस पाटी जा सै, अर गोडे सै ये घणे कसूते दुखण लागे, तो बेरा ना बा आ गया के। बुढ़ापा बैरी होए है माँ, तन्नै बेरा है, किमे न किमे रोग लागे जा है। बाकी मैं दवाई लिया आऊँ ये, ठीक है? अपने एक सवेरे, एक दोपहर शाम ने, एक एक रोटी खावा से आधा घंटा बस लेनी है, ठीक सै? बेटा, मन्नै के पढ़णे आवे सै, ये किमे उल्टी पुल्टी ले लूंगी मैं। लिख राखी है माँ इन पे, सवेरे, दोपहर, सांझ, खाली। तन्नै कही थी झाड़ू और वो ले ये साबण लत्ते धोण आली। माँ, आज इतने रुपये थे, दवाई आएगी, तड़के दे दूंगा। ना, दवाइयां पे के बिजली पड़े थी, तन्नै दवाइयां पीछे ध्यान दे राख्या है। गोड्यां में दर्द रहे माँ, तमने बेरा है। फिर गोड्यां में दर्द तो बुढ़ापा में सब करे, मेरे भी रह सै, चाल्या भी कोन जा, तन्नै बड़ा सासू का ध्यान दे राख्या सै। माँ, ये बात ना कर यार, तू सारी हाण मैं कहूँ हूँ, खामखा ए भिड़ाण आले काम ना करया कर तू। इब्बे पहले तेरे गोडे दुखण लागे। गोड्यां में चाल्या भी कोन जांदा, इसा भारी दर्द हो रहा सै। सासू आई सै ना, उदन की तन्नै माँ भी ना दिखती। बेटा, ये दर्द आली दवाई इसने दे दे, तेरी माँ ने। मैं क्यों खाऊं? तेरे कर्म में लिख राखी, तू खोटा कर्मां की सै, तू खा। माँ। पर म्हारी ना खा, अपने टाबरां ने चा ले। माँ, एक बात तो उम्र का तो लिहाज कर ले। तेरे तै 10-15 साल, 20 साल बड्डी है, तो दुखेंगे गोडे तो। दाणे गेर के धोक मार लूं, इसका बेटा करेगा उम्र का लिहाज, मैं कोनी करूं। तो मतलब तुम्हारा रोज का थोड़ी यार, खसमां ना कदे कदे हो जा कहा सुनी, तो गले लाग लिया धो के ना। ना, जामण आली तो इतनी दूर, और या इसी लोवै है, 9 महीने पेट में राख्या था, ठीक है। बेटा। अच्छा, एक बात है, 9 महीने पेट में राख्या था, ये माँ ने भी वा 9 महीने पेट में राखी थी। फिर आपका ढूंढ में रहो। नहीं, ढूंढ में रहो, वा तो पाल पोस के और बड़ी करके वा पिरियाड़ ते तो दे दी। फिर और के घर ना रखेगी, बेटी तो गाम ने भारी हो जा सै, सबे ब्याह हो सै। तो वाए बताऊं ना, तो इसने भी दे राखी अपनी बेटी, तो मेरे गुणगान लाग रही, मन्नै जाम्या, मन्नै करया, सब जामै है। थोड़ा देख भी लिया ना माँ, अच्छा बुरा भी किमे। देख राख्या सै, बर्तन पड़े जूठे, साबण का बिसर, गोलियां का आग लाग रही सै, या सारा दिन इसे के तमाशे पूरे कोनी हो। चौधरण, मेरी खातर माँ बेटा ना लड़ो, मैं तो टाल कर दूंगी, बेटा उल्टी दिया। रहण दे माँ, रोज का काम सै। इनकी वाली गोली क्यों ले दे ना, कटा रहण दे। बस ये सीखी है, ये वाली गोली क्यों ले दे ना। कदे इसने गोली ल्या के दो, कदे इसने टूप ल्या के दो, अर मंगलसूत्र भी पहरी बैठी सै कि जागी धरती पै तै। चौधरण, यो बहू खातर बनवाया था, अर उड़ै कोई काढ ले जा रै, मन्नै गल में घाल लिया, मैं किते भूल जांगी धर के ना। ना, इसे भारे भारे बाले पहरी, अर मंगलसूत्र खातर तेरे पीसे आ गए, हैं? अर दवाइयां खातर तेरे खत्म हो गए। चौधरी, हद होया करे हर बात की। तो कोई ऐसो वाला माथा कोनी बोले। के जुल्म हो गया? कदे तो ढंग तै बैठ के बतला लिया कर। ना, मैं तो बतला रही सूं, मेरा तो सोला माथा तन्नै एक बदल दिया, अर मेरा तो हो भी कोनी। ठीक सै चौधरण, गोली ले लूं, गोडे दुखैं सैं। घाल के पाइया काले सरूरा आगी। गोडे दुखैं सैं, गोडे सबके दुखैं सैं बुढ़ापा में। कौन सै? बोल भी सकै सै मुंह तै। मुंह में भगवान ने जबान दे राखी सै। राम राम मौसी। राम राम। अरे, या कौन सै? राम राम तो चोखी। या मेरी घरआली। तेरे घरआली? हाँ मौसी। बेरा कोनी, माँ ने बताई कोनी। वा ए सै के, इसके पीछे तन्ने काला मुँह करवाया था? मौसी, किसी बात करण लाग रही है, ब्याह कर राख्या मैंने इसके गेल्या। हाँ, तन्ने करवा राखे, पर थे बदनामी करवा राखी। कुलदीप। आजा। इन्ने ल्या के के करूँ इन्ने, अड़ंग ने? कुलदीप। के करूँ तो? क्या हाल है? बढ़िया। बस, बस, बस। तेरा में जमा सुधार नहीं। पहला चोरी चकारी में नाम आया था। इब यो के काम करा तन्ने? अरे थू थू करवा दी। अरे मन्ने तो ब्याह ही करया है। ब्याह ही करया। ये बूढ़ी जिंदगी खराब कर दी तन्ने। आए माँ, तन्ने शर्म ना आई थोड़ी बहुत? ओ घर बेच आई, अपणा था भी के? शर्म तो ना आई, बेशरम। अरे तू आज जिंदा आ भी गया उरे। अरे या काले मुँह वाली कौन सै? शर्म मन्ने कोनी आई। अरे बेशरम, शर्म तो तन्ने कोनी आई। अरे इस पापण के पीछे, अरे तन्ने गाम, घर, सब कुछ तो छुटवा दिया। मैं के जिंदी फिरूँ सूं? अर के कह सै, घर बेच आई। वो तेरे लागदार चक्कर काटे थे ना मांगणिये, उस मजबूरी में वो घर बेचणा पड़्या। अर भला हो इस बटेऊ का, जो दो पायां ने जगह दे दी मन्ने, अर या छात दे दी मन्ने। ना आज तेरी माँ जिंदा नहीं पाणी थी। तो माँ तू बता इब, मैं कित रहूंगा? तन्ने तो घर बेच दिया। हाँ बेटा, तू ठीक है, तू कित रहेगा? अरे रहण के काम करे रे, मैं के तन्ने ब्याहूं ना रे, हैं? सारे काम करूँ रे। मेरे भी अरमान थे, मेरे एक बेटा था, बड़ा धूमधाम तै ब्याह करूँ और मेरे रिश्तेदार जां बरातां में, पर ना। यो काम करण तै पहले सोचा तू। कुलदीप जी, मन्ने तो माँ तै बताई थी कि गाम में आऊँ हूँ, माँ ए नाटगी कि मेरी बेइज्जती करावैगा, जब बाहर गया हूँ मैं तो। माँ तै तो बता दी तन्ने, फिर नू बताई थी कि इसके गेल्या भाज के ब्याह करेगा। शर्म आणी चाहिए तन्ने, या बूढ़ी लुगाई बेचारी, अरे पूरा गाम थू थू करे। के फायदा तेरा पढ़ाण लिखाण का, है? कोई काम तो सही करा जिंदगी में। मानूं जी, पहले मैंने चोरी भी करी है, लड़ाई भी करी है, खूब नाम बदनाम करवाया है, पर आपने बेरा है, मैं इससे प्यार करूँ था, इसके माँ बाप एक्सीडेंट में मर गए, क्या करता बताओ, ब्याह करना पड़ा मन्ने तो, मजबूर हो गया था। ये इसके माँ बाप कोनी, ये तेरली माँ मर गई एक्सीडेंट में, मर गए माँ बाप। ठीक सै जी, मैंने वो कर लिया ब्याह, देख लो। भाई, आपकी माँ का ठेका कौन ठावै, इसका ठेका ठावैगा यो। आपकी माँ जाओ भाड़ में। भाई तो बताऊं सूं ना, ऐसा पुरुष बन के दिखावै है, तो बहुत बड़ा अच्छा काम कर दिया इसने। बेटा, मन्ने तो वा कहावत सुनी थी, बोल्या, चार जामण तै अच्छा एक बेटा जाम ले, जो संस्कारी हो तो। अरे, भगवान ने एक दिया और मेरा वो भी जिंदा जी मार दी बेटा, मैं तो कुछ कहने के लायक भी कोनी। बस माँ, रो ना। चला जाऊंगा आड़े तै, किते रह लूंगा बाहर, ना दिखाऊं अपनी शक्ल कदे भी। बाहर ना रहेगा, बातां में रह जा बाहर ना। आज रुपये गोज में कोनी, पड़ जड़ा बोल वाला, तो बाहरली बैठक में रह जा मायो। देख, या हो सै औलाद, संस्कारी बेटा, इसी माँ और इसा ए बेटा। ठीक है बेटा, टाइम की मार सै या, अर झेलनी पड़ेगी। चलो भीतर, पड़ी रहण दे इसने। पड़ी रहण दे इसने। सारा लैंड उरे ढुक गया। हंसते हंसते बिल्ली की ढाल उरे लिया इनने भी। सारयां ने कमा कमा के खुआओ। और बना लिए दो चार ही रोटी राटी। क्यों? तेरा भाई भाभी आ रे, मिल ले जा। नमस्ते दीदी। नमस्ते। कित सै वो, दिखता कोन्या? बैठक में बैठे दीदी। के बात, इब शर्म आवै उसने, हैं? दीदी, होगी म्हारे पै गलती, शर्म तो आवेगी भी। या गलती है? गलती क्या है तू इसने? एक तन्ने नू तो बेरा होगा ना कम तै कम, अक इसकै माँ भी है, भाण भी है। चल माँ तै कोन बतलाई, कम तै कम मेरे तै तो बात करै यार तू। दीदी, ये नू कहवै थे कर ली बात घरां। अच्छा, घर नै बात करण के बाद भी भाज के ब्याह करण की जरूरत पड़गी फिर? बोले मेरी माँ ना मानी। माँ कै आगे तो जिक्रा भी ना आया इस बात का, अर ना मानी। बेरा कोन दीदी मन्ने तो, बाकी मेरे मम्मी पापा का एक्सीडेंट हो गया था, उनके बाद इन्हीं ने कही थी। थारे गलती मांगण तै अर म्हारे माफ करण तै इब तक जो बिगड़ गया ना, वो ठीक कोनी हो। तन्ने बेरा है, थारे यो कांड करे पाछे के के हो गया? दीदी, जो होना था वो तो हो गया, इब बदल थोड़ी सकां आपां इसने। तो फिर इब क्यों आए हो? इब के सूझी थमने? घर परिवार भी है, घर ने चालना भी चाहिए। दीदी, पैसे खत्म हो गए थे, इनकी नौकरी छूट गई, तो ये बोले गाम में ही चलांगे, गाम में ही रवांगे। गाम में कित रहोगे? पड़ोसियां के बारने आगे? माँ तो घर घर बेच के आ रही है। हाँ। और देख भाभी, सीधी बात या है, तन्ने बेरा है, यो मेरा सासरा है, खुद का घर कोन्या। अड़ै थारी पार कोन पड़नी, माँ नै तो मैं मसां डाट राखी हूँ। दीदी, मैं के बताऊँ, ये लेके आए हैं। हाँ, तो लेके आया ना, तो ले जाएगा नुए। बस ठीक सै। ठीक है दीदी। बैठ जा भीतर। माँ। हाँ बेटी। मन्ने तो ये काम सुथरे कोन लागे। एक बात बता, ये उरा आके बैठ गए, तेरी तो मुश्किलां पार पड़ रही उरे, किसे तै या धक्का लगाण लाग रही हूँ, और तन्ने ये भी बुला लिए। बेटी, मन्ने कड़ै बुला लिए, मन्ने तो बेरा भी कोनी। रहण दे माँ, मन्ने बेरा है, तेरा एज पाट्या है, तन्ने ही करया है किते न किते दाईं बाईं तै फोन। हे बेटी, मन्ने के लंबर बांचने आवैं सैं, किसी बात करण लाग रही इनने सै? सुपने आवैं तू उरै है। तो न्यू आइडिया ला लिया होगा, गाम में किसी ने बता दी होगी बेटी, और कड़ै धरती ओटै थी मन्ने। तो इब तू नू बता दे, मैं के करूं? वा मेरी सासू पहले ही तेरे ऊपर नागण की ढाल फण ताणे बैठी रह है, और इनका तो नू सुन लेगी कि ये उरा रहेंगे, तो बस बुझे ना के बिघन करेगी। बेटी, तेरी सासू नै तो बेरा सै सारी बातां का, पर मन्ने तो इसा लागै सै, उस तै घणी तन्ने दिक्कत हो रही सै। हे तेरा भाई सै। जब्बे कहूँ माँ, भाई है, जब्बे मन्ने दुख आवै है, जब म्हारे तू ए कह दे, चले जांगे और किते कमा खा लेंगे। हे बेटी, ये कड़ै जांगे, 5 रुपये गोज में कोनी। माँ, तू किसी बात करण लाग रही है? इनकी वजह तै के के होया, भूल गई के तू? और फिर यो मेरा सासरा है, और मेरी सासू इनकी खराब माटी कर देगी, और गैल मेरी करवाओगे थम। बेटी, कोई दिन में कोई काम धंधा देख लेगा, अर अपना काम लाग जाएगा। माँ, इसका मतलब तो तन्ने उरा राखी, वा ए गलती कर दी मन्ने तो। हाँ बेटी, कह ले तू भी, वक्त बलवान हो है। अर तो बेटी नै भी इतने खारे लागण लाग गए हम। ये तेरी सासू तो कहो वा ठीक, पर तू? माँ, मैं ठीक हूँ, मन्ने भी तो अपना घर देखना है। तू अपने बेटे के चक्कर में मेरा घर उजाड़ेगी? मैं कित जाऊंगी फिर, नू बता दे। बेटी, मैं तो या बात कह भी कोन सकूँ ना, अक बेटा तू लिकड़ जा। यो कितने साल में तो इब बड़या है, सब किमे बर्बाद करके। अर ये के बेरा कड़ै ठेबे खांदा हांडेगा। थोड़े बहुत दिन में हम किते न किते अपना मेरी बात सुन। लेंगे। तेरे जवाई पर रुपये दुआ दूंगी 5-10 हजार, फिर तो चला जाएगा। नू है महीने 20 दिन का काम चल जाएगा, इतना अपना काम पकड़ लेगा कोई। बेटी, तेरी भी तो भाभी अर भाई सै, तू भी बात कर सकै सै। मन्ने तो को भाभी बरगी लागती ना, रहण दे तू, ए भाई भाभी आली। तो नुए जी करै उससे ना भाभी बना ले हैं। तो तू तेरे भाई गेली बात कर ले बेटी, ये सारे कुटेबे मन्ने तो करे कोनी। लुकता हांडै है मेरे तै तो, बतलांदा ही कोनी, बता के बात कर लूं। बेटी, थोड़े बहुत दिन रह लेण दे, कित जांगे वे। अर बेटी, मन्ने तो ऐसा लागे है, तेरे तो बटेऊ ए ठीक सै, जली कटी बात तो ना करदा। माँ, वो बटेऊ है, न्यू भी देख, शर्मांदा कोनी बोलदा, पर मन्ने तो अपना घर देखना है कि नहीं? तो बेटी, इब एकदम कड़ै बगा द्यूं मैं? न्यू तो देख ले, थोड़ी बहुत तो सोच ले किमे तो टाइम वो एकदम तै किस तरह छोड़ के चला गया था तन्ने, हैं? तो मन्ने सिखाया था वो। मेरी किसी दुर्गति होई सै, मन्ने के के दिन देखे हैं, तू वो भूल गई? दिख गए माँ मन्ने ढंग तेरे भी। तू भी माँ गिरगिट की ढाल रंग बदलै है। बेटे ने देखती है बेटे की होगी, भूल गई वो के के करके जा रहा है और उसकी वजह तै कितनी दुखी पा रही है तू। बेटी, इसे नै तो कह्या करैं माँ डाकण, पर तू न्यू तो बता दे, मैं कौन सा कुआं में पड़ूं? बेटे नै राखूं अक मैं थारे टुकड़िया के ऊपर ये पड़ पड़ के ना, माँ के के सुणन लाग रही सूं, मन्ने सब किमे बेरा सै। माँ डाकण हो तो के बेटी नै खा जा? बेटी भी उतनी ही प्यारी होनी चाहिए जितना बेटा है, समझी माँ? बेटी, आज मन्ने भरोसा हो गया अक मेरी तो दोनों औलाद खूब बढ़िया सै। तेरे घर टूक के खाणे सैं, कति तीर खाणे हैं। ठीक सै माँ, तेरे तै तो बात करनी ए बेकार है। आसरा न्यू देख्या था, बेटी गेली सुख दुख की बतलाऊंगी, थोड़ा बहुत मन हल्का होगा। अर बस बेटी नै तो पहाड़ की ढाल भार्या हो गया हम। भाई। क्या हो गया? हो के था? तन्ने कोनी दिखता के हो रहा है? और सरक परे नै। सारी सुणा सुणा के मारोगे, होगी गलती। उस बात की कोन कहती मैं, मैं तो आई गई। फिर इब नू भी तो देख ले, कितने दिन हो गए तन्ने उरे बैठे नै। आड़ै किमे बेरा भी कोनी मन्ने, कित काम ढूंढूं मैं, बता। आड़ै का तन्ने किमे बेरा कोनी, अर जिन चीजां का बेरा है, वे काम तू करै कोनी, नू किस तरह पार पड़ेगी फिर? पार पड़न नै तो घर का काम तो करवाऊँ ही हूँ, खेत में भी जाऊँ हूँ। अर वाए बात है, कह दी जीजे नै, जीजे गेल चला जाऊँगा काम पे। घर के काम करण नै लुगाई हैं इस घर में, तीन तीन लुगाई हैं, कोनी जरूरत घर के काम की, बाहर काम देख अपना। साफ कह दे नै, बाहर चला जा, बाहर ही रह लूँ। या तो कोई बात कोन्या, तेरा जीजा भी बाहर कमावै, इसका मतलब बाहर रहे के वो? तो या ए तो कहूँ, जीजे तै बात कर लिए, किते न किते देख ले नौकरी मेरे खातर, चला जाऊंगा मैं तो। क्यों, तेरे में समझ कोनी? भाज के ब्याह भी तो करया था। हाँ, तो जब जीजा तै बूझी थी के? या ए तो कहूँ, सारे सुनाए जाओ, बस एक चीज के पीछे पड़ गए। तो तू तो फेर भी ये काम करण लाग रहा है, नू कोन्या मेरी गलती होगी, उसने मैं सुधारण की कोशिश करूँ। ठीक सै तो चला जाऊंगा, क्यों दिमाग ना खाओ। जाण ने कित जागा, काम देख कोई, नू कहूँ हूँ। हाँ, बेरा पाट गया मन्ने, काम देखणा पड़ेगा, नौकरी करनी पड़ेगी। तो आज ए चला जाइए, रोटी बनाण लाग रही है, रोटी खा के इब्बे लिकड़ जाइए। मैं तो इब्बे लिकड़ जाऊंगा, रोटी भी आके खा लूंगा पहले। हाँ, टाल कर दिए बेशक। ठीक। ना भूख तो। म्हारे पे डठोरा दिखावै है। यही ना फूक दियो, ल्या माचिस ल्या दे। ए माँ, के फूकेगी? फूके तो पड़े ना। हाँ, आज वो तेरा बेटा बिना रोटी खाए चला गया, प्रिया ने इतनी सुनाई है उसते उल्टी सीधी। प्रिया ने सुनाई सै? और के, अक लिकड़ जा उरे तै, ठाली बैठा पड़ा खावे है, शर्म कोनी आंदी, बेरा ना के के कह दी माँ। के के कह दी माँ? टीकड़े तो खा के जावा रे, कह दी थी तो कह दी थी, सारा दिन भूखा मरेगा। और तो माँ, इसने भी तो देखनी चाहिए भाई, में यो वक्त पड़ रहा है। के बात होगी माँ? बेटा, के बात होण ना बाकी रह रही सै अपणे गैल। तू के किमे बाळक सै, सब किमे सोचै सै, समझै भी सै, सब क्याहें का ज्ञान भी सै। हैं? किमे दूध पींदा बाळक तो सै कोन्या। कम तै कम न्यू सोच ले, आपां कित पड़े सां। एक बार ठंडा दिमाग तै सोच के देख बेटा, अपणा ठिकाणा कड़ै होणा चाहिए। सारा सोच लिया माँ, देख्या मन्ने भी, के के कहवै थी मेरे तै आज। फिर? और पहले देख ले भाई, आड़ै आ जाया करो, आड़ै रह लो, म्हारा घर बड़ा ए पड़्या है, माँ नै आड़ै लिया। इब देख ले, ब्याह हो गया ना, आड़ै आ गया मुसीबत में, तो इनके भाव बदल गए। दूर दूर तक सभे कह्या करें, जब बखत पड़े है ना, जब कोई काम ना आया करे। बेटा, दूर के ढोल सुहावणे होया करें, तन्ने या बात सुणी होगी ना, हैं? अर जिब वो ढोल सै ना कान के धोरै बाजण लाग जा, तो ईंट लेके भाज्या करें लोग, आगी समझ में? अर एक बात और, सारी गलती प्रिया की भी ना है बेटा, थोड़ा सा सोच के देख, उसका सासू सै घर में, उसका परिवार सै, उसकी तो आंगली आ रही सै कुआड़ के बीच में। तो माँ नू नहीं करे, अरे थोड़ा बहुत देखना भी चाहिए, उसने बेरा है कि भाई मजबूर है। बेटा, तेरी बेबे ने तो कुछ कुछ कही होंगी, अर उसकी सासू ने जो कुछ कहे सै, वो मेरे भीतर में ढीमरा बणे रह्या सै। जिस दिन तै आड़ै बड़ी थी ना, उस दिन तै नाक तै ठाडी भर राखी सूं मैं, पर किसकै आगै रोऊं? जै यो टेम म्हारे में ना आंदा, तो हमारे घर ना 100 मणके थे, कदे बार त्योहार हमारी बेटी का है, तो आच्छे लागां। या क्या है ना माँ, ये गलती की सजा भुगतनी पड़ रही है। बेटा, देख, कोई छोटी मोटी नौकरी टोह ले, अर देख, थोड़ा खा ल्यांगे, किते किराए में कोई ढूंढिया ले ल्यांगे, अर रिश्तेदारां तै परे सी चले जावांगे, तो ठीक रहवांगे। मन्ने भी यही सोची है, कोई नौकरी मिल जाए है। वैसे तो मैं आज बात करके आया हूँ, एक दो दिन में बता देगा, और फिर आड़े तै चाल पड़ांगे, अपना किते किराया पर आवांगे, किसी की सुणा तो कोनी। तो ठीक है बेटा, आड़ै एक एक दिन रहणा कति दूभर हो रहा है। बस एक एक मिनट, सेकंड, आज की लिकड़गी, तड़के किसी लिकड़ेंगी, तो आपां क्यों ठोकर का टूक खावां? मेरे पै और गाभरू बेटा रह्या है। अरे मोहताज तो जिब होऊं, जिब मेरे कोई कमाणिया ना हो। अरे बेटा, थोड़ा खा ल्यांगे, ठीक सै, अपना काम देख ले। नौकरी की बात कर लो। अरे रुक जा, मेरी तो हो जाने दे पहले, तेरी और कर लूँ। बाहर रवांगे ना, फिर देख लेंगे। ठीक सै बेटा, जा माचिस ल्या दे। ना टेंशन ले, वो हो जाएगा सब ठीक है। हे बेटी, टेंशन के झूठी सै या, टेंशन तो साची सै। या दिमाग में तै जिब लिकड़ेगी, जिब आड़े तै लिकड़ जावांगे। हाँ, कित घूम के आ रही है? किमे नी दीदी, नू नै गई थी माँ कानी एक बार। एक बार रसोई की हालत देखिए। क्या हो रहा है रसोई? रोटी बना के सारा रोटी खा के साफ करके फेर सोई थी भीतर। और इब तन्ने अक्षय की रोटी घाली होंगी ना, ये सब भूंडा सांग कौन मचाया करे? एक बार देखिए रसोई की हालत। तो दीदी, मैं भी करके गई थी काम सारा। सहूर सीख ले काम का थोड़ा बहुत, यो काम करण का तरीका है? दोबारा कर दूंगी दीदी फिर। अरे तो दोबारा कर देगी, तिबारा कर देगी, एक बार में क्यों ना कर लेती ढंग तै? कितनी बार बतानी पड़ेगी? दीदी। बालकां की ढाल काम सिखाना पड़े तन्ने तो। माँ जामदी ए तो मरी कोन्या। के हो गया? चैं चैं लगा राखी। किमे ना माँ, देख एक बार रसोई की हालत। ये तो न्यू ए खून पीवेंगे। या कितने दिन करदी रहेगी, इसके हाथ रह लिए। मौसी, मैं करके गई थी सारा काम। कर तू या उलाहना क्यां दे थी फिर इस बात का? अर माँ, आगे आगे मैं उए लागी रहूं हूँ, कोनी सतांदी, पर काम का सहूर तो सीखे किमे। ना, इन्ने तो सासू बहुआं ने माटी ले राखी सै जमा। सारी उम्र उरे कोनी रहना, न्यारा चूल्हा भी धरेगी, उड़े भी करना पड़ेगा सब किमे। इतनी हट्टी कट्टी रही, पैर का बांध के मारा काम ने। ठीक है मौसी, कर लूंगी दोबारा। कर लूंगी, लगा के पायल पीछे खड़ी होगी। किमे ढंग के लत्ते पहर लिया कर, पीसे ना सै ना तो मैं दे दूंगी। क्यों माटी ले राखी सै, रिश्तेदारी में आ री सै तू, बुआ के कोनी आ री। पैरां में देख कुकर खड़ी सै। तो माँ, मेरे पे ये कपड़े हैं, तो और कौन से? अरे तू कपड़े की छोड़, पहले काम सीख ले तू। हाय, के बात होगी? क्यों खामखाई का तमने खोड़िया कर रख्या घर में? माँ। देख, एक और आई सै सिफारिश लेके। अक्षय अक्षय की रोटी घाल के ले गई रसोई में तै, और किम्मे भी काम ना था, एक चम्मच भी जूठी ना थी। अरे एक बार रसोई की हालत देखिए। माँ, मैं सारा काम करके गई थी, दीदी न्यू कहन लाग रही हैं। और पीछे तो इसमें बंदर बड़ गए, सारा काम करके गई थी। हाय छोरी, तेरी भाभी सै, अर फेर घर का सारा काम तो करण लाग रही सै, पर सासू बहू नै तमने के पा रह्या इसा? पहला तो एक नै भुगत्या करदे, इब ये दो और आगे, हमने तो भगवान इसी किस्मत फोड़ दी ना। इन्हें भुगती जावांगे। फिर माँ, पाण की कुण सा भाई कलेक्टर लाग रहा है? अक कमाई द्यो थम, पा तो थमने गया किमे न किमे। ये तो नौकरी भी लाग जागा, तो चाहवै के सै के सांझ पहले लेकर जावां। ना, म्हारे घर नै नौकरी लागेगा के, थारे घर नै कौन लागे? तो मौसी, एक बर्तनां की तो बात होगी, दोबारा कर दूंगी साफ। अब माँ पे इतनी भूंडी ढाल चिल्लान लाग रहे, कोई खोट कर दिया के जो थम म्हारे पे नू चिल्लान लाग रहे हो सासू बहू? ना और म्हारे सिर में खड्डे कर दे, हैं? डांट ले माँ, बोल देख ले इसके। आज तक मेरे मुंह में तो ना लिकड़े इसे बोल। इसका नू बेरा नै, आई गई सै, कित तै आई सै, कित की ना, किस जात की सै, लेके उरे खड़ी कर दी। बस चौधरण नै, हद हो ली सै, फालतू बोलण की कोई जरूरत ना सै। इब या मेरे घर की इज्जत सै और मेरी बहू सै, मेरे बेटे की बहू। तेरी इज्जत सै ना तो अपने घर में राख। अरे इज्जत बच कित रही है माँ? हाँ। कौन सी इज्जत? जिस दिन इनने यो कांड करया ना, इज्जत तो उसे दिन माटी में मिल गई थी। ना गई तो तेरे ढूंढ में क्यों ना रही? ढूंढ नै बेच के आगी। माँ, ढूंढ, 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 ढूंढ ना हो गया। महाभारत में बेच राख्या ढूंढ। किसके बाड़ेगी? थम चुप हो जाओ। चुप। आ दो चार और बुला लो पड़ोस में तै। देखे बात करे सै, हमने सुत्ता पड़ा था, 10 मिनट होई कोनी है, कलह तार दी। तो उल्टे जाके सो जाओ, किसे ने बुलाए उरे? अरे घरां, इसमें रसोई में चक्कू भी है, घरां लठ भी है, वो ल्यो, गो एक दूसरे चक्कू, सिर में मारो जब तो बात बने। इसे ने तो मेर ले राखी सै बेटी। बेटा, चक्कू मारण तै घाट भी घा कोनी कर राखे म्हारे इनने। अर हद होया करे सै, अर इब तो इज्जत, इज्जत, एक यो ही टप्पा पकड़ राख्या सै, अर तमने घणे भारे हो रह्या सै, चले जावांगे। एक बात और माँ, मैं तने सही समझा रहा था, एक तो मजबूर है, लेकिन तू है ना, इतनी मेर ली तने, माँ खिलाफ रहा हूँ मैं तेरे खातर, फिर भी तू इब देखा, इनने दबड़काण लागी ना। फिर या खिलाफ होगी। बहू बेटियां ने देख के ना बेटा, इसके पांख लागी, ते जमा ना बोले थी या। वाए तो कहूँ ना माँ, इतनी। हाँ बेटा, इब मेरे समझ में आई सै ना, अपने अपने हो सै और पराए पराए हो सै। अपना मारेगा ना, कम से कम छां में तो गेरेगा। सारे बदल गए तम। भाई, मैं होगी इनते दुखी, चाहे इनने राख ले और चाहे मन्ने राख ले। ये भी ना अच्छे लागते कोनी, मन्ने मारा ने क्या है। तो सारे खिलाफ हो गए, बता, राखते राखते, खुआंदे प्यांदे सब किमे। न्यू कर, उरे तै टिकट कटवा दे इनकी, और भेज इनने उरे तै। ठीक सै चौधरण, तेरा तो घर सै, तै क्यों लिकड़ेगी? मैं चली जाऊंगी मेरे बालकां ने लेके। किमे कहने जरूरत कोनी माँ, अपना आप चले जाएंगे, घरां जाना बस। शर्म तो सै कोनी। और तू रे? क्या कर दिया मैंने? नहीं, आदमी पे गलत काम हो जा फिर, तेरा कोई असर कोनी, हांडे जा दाएं बाएं। तेरी एक गलती की वजह तै ना, तेरी माँ अर या दोनों बिरान हो रहे, तने बेरा इस बात का? पूरा घर का नाश कर दिया तने, और फिर भी नहीं सुधर्या तू। ठीक सै बेटा, के बेरा, आज ताईं का हमारा दाना पानी था उरे, वो आज खत्म हो लिया, हम चले जावांगे बेटा। चल बेटा। और के मार के करांगे, रोज रोज बेइज्जती सहन कोनी हो। चल माँ। यो भी म्हार पै एहसान है।